ऐसे के त हे का के हमर घर में पलटन मन के। घर जाबे तो चप्पल लेगा तू तो, ऐसे के बोले हम। अरे बेटा हो, ये सब तुम्हारा देख के। मोला मंगवा दू, सही नहीं। अरे पहले बोल, लगा रही, पहले ते कैसे मोला इहाँ फोन कर? ए, राखी डांसर। अरे, ते घर में नहीं रहे रे। इतना जल्दी पहुंच गयो तू, खा पी के और बोला था। दादा, देख तो। का की इसे मोला? टिक्का, टिक्का लगा। एमन फोन करे। तोर ईमेल आईडी का रे? वही में देख आही ना। ए बाय। ऐसे करके धर। शांत काबर हो गए, साइलेंट रही। बोलो। नहीं, अब बस जम्मो मत, बस ऐसे करके लगा दे, ऐसे करके लगा दे। हाथ में लगा दे। अपन लगा दे बेटा, ऐसे नहीं आएगी। बड़ी ही रस, होशियारी मत मारे। आज के बस ऐसे, सुन, कैसे लगा दे? जो भी ऐसे करके बस लगा। अब ऐसे। संगीत के तैयारी चलत हे। तभी ना, ए दे राखी के शादी होए रे वाला बिहाव, त मेहंदी लगा थे, रिसेप्शन के तैयारी चलत हे। ये तो, इही ला सब झन कमेंट करे, ए टुरी ह बाल ला काबर कटवा रहिस हे करके। घाव गोदर हो गए का इसे करके कि बीमारी है कुछ? बीमारी रहिस मोला। हाँ, का बीमारी रहिस त बता। कैंसर। त मरे काबर नहीं? भगवान मोर किस्मत में लिख दिस, समझे? हाँ। तो हमारी मेहंदी आर्टिस्ट राखी सावंत। राखी मरवाड़े। हाँ, राखी मरवाड़े। गलत गलत थिंकिंग नहीं निकालना चाहिए, है ना? बोली दीदी, आप ओट में बैठे थे? हाँ। ओट में कैसे बैठा रहे? चलो, मैं खाना खाती हूँ। भैया मन के ना कुछ काम धाम रहेच नहीं। 2007 डाली। ऐसे बना, वैसे बना, वैसे बना, वैसे बना, वैसे बना। 2007। पिंकी यादव। रुक जा। हाँ ना। आठवां, सातवां महीना। सातवां महीना हरे ना उनकी। आहा, क्या खाऊं? अभी आऊं मैं मेडिकल शॉप से। आज मोर घर बने हे चना आलू के सब्जी, तो मैं निकालत हूँ अपन खाना ला। चना आलू के सब्जी, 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 गोंदली, गोंदली। तो काकर घर का सब्जी बने हे, कमेंट करके बताओ, का साग खाओ आप मन। हाँ, अउ कोन कोन ला चना आलू सब्जी पसंद हे, वो बताओ। नहीं बनाओ संगवारी हो, कैसे दिखत तेला बताओ। लाल लाल दिखत हे। थोड़ा से मोला लगथे नमक ज्यादा हो गे हे, है ना? अब पापा आही त वो बताही कि नमक ज्यादा हे कि नहीं करके। पानी निकाल ले। चलो, अब मैं खाना खात हूँ संगवारी हो। चलथन। मोर ए हरे मोर डाइनिंग, यहाँ पर मोर डाइनिंग टेबल जैसे हरे यहाँ पर, मतलब मोर अड्डा हरे, सीढ़ी के पास ही खाना खाना। तो गाइस, एला देख सकते हो, मेहंदी डाले वाला है। अउ ए हरे चंचल के बहिनी। का करत हस? गोठियात हे, अउ ए हरे मन सुते हे। तोर आवाज सुनाई नहीं देवा, तू इतना धीरे बोले हवस तो गाइस। तनी मामी। बड़ी माँ, वो देखे डहान। हाय, हेलो। ए ले धर, अब का बोलबे, बोल। खावत नहीं दिखाएगा। ए, दे ना रे, अकेला पीबे रे। फ्रूटी पी। अरे, रोज दिन इसमें बना। दुके कुटिया डाल, सब पी दिस हावे। हाँ, रामेश्वर नगर में ओकर का है, ससुराल है का? मोर दाई। शादी हो गई। शादी हो गई। हो गई शादी। कोर्ट मैरिज कर। ये कास्ट भी तो शादी का बनी के जैसे साहू ए रे, साहू ए। तो वो सतनामी की दिस। ओकर भांची टुरी ना। का देखा बेटी? कूलर बना के देखा दे। ओकर भांची नो, भतीजी। भतीजी हे। भतीजी ने अरे, ओकर साली हे, साली बेटी। ओकर साली बेटी टुरी। ए हन ओया। हाँ, पता मरे। ए हन। ये देख टुरी का दे। हाँ, ये है। ओकर साली बेटी हे। ओकर तो नोक छोटे हो हा। हाँ, तू भी जाना था छोटे। एकर माँ मंझली हे। कइसे आओ रे पगला, सब जान हे। कइसे आओ रे पगला, सब जान हे। फिंगेश्वर में गे राजिम में। ये ना, इसमें नहीं पढ़ाई करते। दांत ला निपोर मत। समूह अरे मगर का कमेंट पढ़े ना, एक झन का के कहा, कोई चलो, मिलथन आगे। शादी कर तुमन की। मेहंदी रचई ले जोड़ी बरतन। ए दे, मोर हाथ में मेहंदी लगत हे। बाहर से बुलाए, मेहंदी पड़ी है। मेहंदी आर्टिस्ट। बायोलॉजी करे लेकिन आर्टिस्ट करे तो आर्टिस्ट। ए ह फोकट छाप टुरी। कुछ काम धाम नहीं रहा है। ऐसे कर, ऐसे कर। स्कूल जाथों मैं, हाँ। शॉर्ट बनाए कर। का बनाए कर पुष्पा? Short, short. राय दे भैया। मोर दाई खाना खात हे। चलो जाबो यार, हम सही में। चलो। जो जी जी। तो मेहंदी बन गई संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताओ। थोड़ा बड़े जी ले धर ना। ए रे, मोर चाची हे। चलो, चलो, चलो। हम लोग बेल पत्ता तोड़ने के लिए जा रहे हैं, संगवारी हो। नहीं, कोई काकरो लाल नहीं जाए, अपन अपन ला सब जाए जाही। चला। चलो। आना तो जाबे तारे। कपड़ा ले बर। चलो, हम बेल पत्ती तोड़े जाते हैं। ना छोटे? बेल पत्ती तोड़े जाते हैं, संगवारी हो। कल महाशिवरात्रि हरे। महाशिवरात्रि नहीं रे। सावन सोमवारी हे, महू कहत रहे हो, सावन सोमवारी हे करके। ए, मोर चाची ना हमरे कैटेगरी में आथे। ए दे, हमरे एक ग्रुप बोती जावत हाथ। का करबो संग? सोसाइटी में भीड़ हवे। हमर गांव में ना, नहीं, हमर गांव में नया रोड ए, उमन गाड़ी में कहाँ जात रही? उड़त दोनों बहिनी हवाई जहाज से। ए गाय अब्बड़ मारथे। भाभी लग नाली में डाल दे रही सावे। ये हमर गांव के तरिया हे। नया बनत हावे, पचरी बनत, पचरी में बनत रे बढ़िया मस्त। चाची, पचरी में मस्त चौड़ा चौड़ा बने ना। पानी भराही ना लबालब तो मस्त दिखी, एक नंबर। सुधारतीस वाला ऐसे गोल से, ऐसे में गंजा अब जवारा वारा के विसर्जन के लिए जाही ना, तो मस्त, देख के बक खा ये ना वॉशरूम बनत लगत हे। सार्वजनिक वाला। अलग थे। जा छोटे चढ़ पेड़ में। काबर यहाँ देख तो रे, कितना मस्त। ए, उषा मन के हरे ना यहाँ। बेल पत्ती टोरे बर आन संगवारी हो। ए, फरे का देख तो रे। बेल एको ठक नहीं फरे ना। निन्नी ह देख ना, छाट छाट के टोरत हवे। सब तो बने बने दिखत रे। टोरना तो दे जतना, टोरना ततना। मस्त हरा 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 हरा। उषा मन हा इतना धुरिया वॉशरूम आथे रे।